भाई तार फोटो वाला व्हाट्सएप के चलावेला? ई व्हाट्सएप तो हमारे पापा जी चलावे। अच्छा तो तार बाबूजी तार फोटो लगा के चलावत तार व्हाट्सएप? अपना बेटी के केहू व्हाट्सएप पर फोटो ना लगावेला। पापा जी हमरा से बहुत प्यार करीले, यही से हमार फोटो लगौले बानी। हाँ तो नया साल आवते तारा बाबूजी के प्यार हमरा के बीमार करवा देले। बस सुनबू हमारा का भइल बा। तारा व्हाट्सएप के फोटो ये जाने झील करवा दिल बा। तारा व्हाट्सएप के फोटो ये जाने झील में भेजा दिल बा। भेजा दिल बा, भेजा दिल बा। तारा व्हाट्सएप के फोटो ये जाने झील में भेजा दिल बा। बालाजी रिकॉर्डिंग स्टूडियो जादवपुर। ए फोन को के पूछ ले तो ये हो करे जाके के बाटे व्हाट्सएप चला। फोटो तोहार देखी हो गौए गलती से जेल में बानी दिन बितावत। सोना फोन को के पूछ ले तो ये हो करे जाके के बाटे व्हाट्सएप चला। फोटो तोहार देखी हो गौए गलती से जेल में बानी दिन बितावत। पुलिस वाला भैया तो हर सिस्टम हिला देले बा। तारा व्हाट्सएप के फोटो ये जाने जेल करवा दिल बा। तारा व्हाट्सएप के फोटो ये जाने जेल में भेजा दिल बा। तारा व्हाट्सएप के फोटो ये जाने जेल करवा दिल बा। करवा दिल बा, जेल में भेजा दिल बा। बेल करवा दे हो, जेल से निकलवा दे हो, गलती ना करी हो तू फेर हो। यादव विदेशी को समखात बारे ना गलती होई बेर बेर हो। सोना बेल करवा दे हो, जेल से निकलवा दे हो, गलती ना करी हो तू फेर हो। यादव विदेशी को समखात बारे